नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक अपडेट लेइयै, यानी कि खुशखबरी लेइयै तुं'दे सारें दे समक्ष अ'ऊं हाजिर आं। खुशखबरी इस करियै कि डोगरी च बड़े सारे लोक न जेह्ड़े डोगरी दे उत्थान आस्तै जेह्ड़ी ऐ मेह्नत करा करदे न ते उस मेह्नत दा फल जेह्ड़ा ऐ हून लोकें गी बी थ्होन लग्गा ऐ। बिल्कुल, में गल्ल करा करनी डोगरी लेखिका प्रोफेसर बीना गुप्ता हुंदी, जि'नें गी सौहार्द सम्मान 2021 थमां सम्मानत कीता गेआ ते सम्मानत करने दे कन्नै-कन्नै उ'नेंगी जेह्ड़ा ऐ 2,50,000 रपेऽ दी जेह्ड़ी राशि ऐ ओह् बी दित्ती जाग, जेह्ड़ी अपने आप च गै कुतै ना कुतै इक सहायता ऐ जेह्ड़ी ओह् उं'दे गित्तै इक बड़ा अच्छा इनिशिएटिव ऐ जेह्ड़ा ओह् लैता गेदा ऐ। पूरी खबर, पूरा जेह्ड़ा विवरण ऐ तुं'दे समक्ष रक्खां कि कुतै ना कुतै डोगरी च बड़े सारे लोक जेह्ड़े डोगरी दे उत्थान आस्तै, जिस चाल्ली कन्नै में पैह्लें बी गलाया कि बड़ी मेह्नत करा करदे न, बड़ा कम्म करा करदे न, भाएं अपनी लेखनी दे जरिए होऐ, भाएं गीत संगीत दे जरिए होऐ, भाएं नृत्य दे जरिए होऐ, कुसै ना कुसै पासै कन्नै डोगरी दे संपर्क च आइयै डोगरी दे उत्थान गी, डोगरी लोकें थमां मती थमां मती पजाने गित्तै जेह्ड़े न, कार्य जेह्ड़े न ओह् करा करदे न। ते ऐसा गै कार्य लेखिका जेह्ड़ी प्रोफेसर बीना गुप्ता होर ऐ, उ'नें बी कीता ते उं'दे इस कार्य गित्तै उ'नेंगी सौहार्द सम्मानित 2021 थमां जेह्ड़ा इक सम्मानपूर्वक उ'नेंगी जेह्ड़ा इक तोहफा दित्ता ऐ, ओह् कुतै ना कुतै बाकियें आस्तै बी इक ऐसी मसाल कायम करा करदा ऐ, जिसी दिक्खियै, जेह्दे नक्शे कदम पर बाकी बी चलन। गल्ल करचै जे करियै, 31 अक्तूबर 1950 गी जन्म होआ हा बीना गुप्ता हुंदा ते ओह् इक जानी मानी साहित्यिक हस्ती बी न, जि'नें इक मार्गदर्शक शक्ति दे रूप च साहित्य दे क्षेत्र च बक्ख-बक्ख लोकें गी जेह्ड़ा ऐ अपनी प्रकाशितां, अपनी जेह्ड़ी लेखनी ऐ ओह् जरूर प्रकाशित करवाइयै उं'दे तगर पजाइयां न। उस्सै चाल्ली कन्नै डोगरी साहित्य दी गल्ल करचै ते सारे पैह्लू पर विस्तारपूर्वक उ'नें कम्म बी कीते दा ऐ। साहित्य कार्य च उ'नेंगी हमेशा सुनना लोकें गित्तै आनंदमयी रौंह्दा ऐ। लोक उं'दी बड़ी तरीफ करदे न, बड़ी सिफत करदे न ते बड़े अच्छे तरीके कन्नै प्रोफेसर बीना गुप्ता हुंदी जेह्ड़ी रचना ऐ उ'नेंगी सुनदे न ते दूएं तगर बी पजांदे न। प्रोफेसर बीना गुप्ता होरें गी डोगरी च पैह्ली बारी पीएचडी करने दा सौभाग्य बी प्राप्त होआ हा। ओह् अपने जेह्ड़ा अकादमिक करियर हा, जिसी लोक एकेडमिक करियर गलांदे न, ओह्दे दौरान संस्कृति जेह्ड़ा सब्जैक्ट ओह्दे च प्रथम श्रेणी कन्नै ओह् पास बी होइयां ही ते ओह्दे कन्नै गै उ'नें एमए डोगरी च जेह्ड़ा ऐ ओह् प्रथम श्रेणी च स्थान प्राप्त कीता हा। प्रथम स्थान दे कन्नै-कन्नै भाशा विज्ञान दे कन्नै-कन्नै स्नातकोत्तर ओह्दे परैंत डिप्लोमा बी लेइयै एह्दे च उत्कृष्ट होइयां न। यानी कि इन्नी सारी तालीम हासल करियै, इन्नी सारी डिग्रियां हासल करियै बी अपनी जड़ें कन्नै जेह्ड़ियां ऐ प्रोफेसर बीना गुप्ता होर जरूर जुड़े दियां न ते इस्सै करियै उ'नेंगी सम्मान जेह्ड़ा ऐ ओह् थ्होएआ ऐ। ओह्दे गित्तै डोगरी, हिंदी, संस्कृति, पंजाबी, अंग्रेजी भाशाएं दी जेह्ड़ी ऐ ओह् गुणी ऐ ते इं'दे पर इं'दा इक दबदबा बी ऐ। ते यानी कि इन भाशाएं कन्नै इं'दा नाता बी ऐ ते कुतै ना कुतै इन भाशाएं पर इं'दी कमांड बी ऐ। डोगरी साहित्य च उं'दा जेह्ड़ा योगदान ऐ ओह् बड़ा ज्यादा सराहनीय ऐ ते बड़ा तरीफ करने लायक बी ऐ, क्योंकि मातृभाशा डोगरी च उ'नें म्हान योगदान दित्ता ऐ ते ओह्दे पर इक जे नजर अस बी पाचै ते कुतै ना कुतै अपनी रचनात्मक कार्य दे माध्यम कन्नै डोगरी साहित्य दे खजाने गी लोकें तगर पजाने दा इक बड़ा बड्डा योगदान जेह्ड़ी ऐ प्रोफेसर बीना गुप्ता होर देई चुकी दियां न। महत्वाकांक्षी प्रतिभाएं गी, छात्रें दी पूरी मदद करियै ते उ'नेंगी मार्गदर्शन करियै कुतै ना कुतै भाशा विज्ञान, व्याकरण जां फ्ही गलाई लैओ पुस्तकां जेह्ड़ियां ओह् डोगरी व्याकरण दी होइयां, डोगरी भाशा दी होइयां न, उद्भव होई गे, विकास, हिंदी डोगरी वार्ता निर्देशक, डोगरी लिपि ते उच्चारण सिक्खने दे बी दिशा निर्देश, अनुवाद विज्ञान, सहलेखक, डोगरी साहित्य दे साहित्यक मूल्यांकन ते तमाम ऐसी पुस्तकां जेह्ड़ी डोगरी कविता कन्नै जिंदी भरमार होऐ, मुख्य रुझान होऐ, दे कन्नै-कन्नै साहित्यकार न, डोगरी साहित्य दे निर्माता, केई ऐसे लोक शामिल होए न जिनें उ'नेंगी बधाई बी दित्ती ऐ ते केई मोनोग्राफिक, जिंदे च अश्विनी मगोत्रा होर, मोनोग्राफ रामनाथ शास्त्री होर, मोनोग्राफ आदि प्रकाशत न ते केई उपन्यास जेह्ड़े न उं'दा बी अनुवाद कीता गेआ। केई मोनोग्राफ हे, माफ करेओ, इत्थै मोनोग्राफ दा जिक्र होआ, जिंदे च अश्विनी मगोत्रा होर मोनोग्राफ, रामनाथ शास्त्री होर मोनोग्राफ आदि प्रकाशत होए न। एह्दे कन्नै-कन्नै डोगरी च जेह्ड़ी बीना गुप्ता होर ही, उ'नें किस चाल्ली कन्नै पैह्लुएं गी खंगालेआ, उ'नें ऐतिहासिक म्हत्तव गी बड़ा ज्यादा बढ़ावा दित्ता ते कुतै ना कुतै गल्ल करचो ते केई संगोश्ठियें च, सम्मेलनें च, कार्यशालाएं च जाइयै डोगरी दा बखान जेह्ड़ा ओह् जरूर कीता। दिक्खो, बड़े सारे लोक गलांदे न कि हर चीज दी शुरुआत घरै थमां होनी चाहिदी ऐ। ते शायद वीणा गुप्ता हुंदे घरै थमां गै ऐसी शुरुआत होई ही कि ओह् अपनी जेह्ड़ी इक रूट्स न, जेह्ड़ी अपनी जड़ां न, उं'दे कन्नै काफी ज्यादा जुड़ी दी ही ते ओही लैंदे लैंदे ओह्दे कोला ही ओह् शिक्षा ग्रैह्ण करदे करदे अज्ज तक्कर इत्थै तक्कर पुज्जियां न। ते सानूं बी इक बड़ी बड्डी जेह्ड़ी इक प्रेरणा दित्ती ऐ। ते अस बी साढ़े तमाम गुलिस्तान दी टीम तरफों प्रोफेसर वीणा गुप्ता होरें गी मतियां मतियां मुबारखां दिन्ने। ते उं'दे थमां प्रेरणा लेइयै कोई होर नमां युवक जां युवती बी डोगरी च, डोगरी साहित्य च, गीत संगीत च, लोक नृत्य च किश ऐसा कार्य करै जेह्दे कन्नै सारें गी गर्व मसूस होऐ ते जम्मू कश्मीर दी एह् भाशा जेह्ड़ी विलुप्त होंदी नजर आवा करदी ऐ, कुतै ना कुतै एह्दे पर जेह्ड़ा इक कम्म बी होऐ ते लोकें गी एह्दे बारै पता बी चलै। अ'ऊं बी कोशट कीती तुं'दे कन्नै इस खुशखबरी गी सांझा करां। फिलहाल हुनै तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जै डुग्गर, जै मां बोली।